सुप्रभात, आपका दिन मंगलमय हो। ओरिजिनल चीज है, गाय के गोबर, आंगण जको है, मत बैठने सकारात्मक विचार आवे। और सुबह सुबह खीरा काकड़ी नाश्तो करां, शरीर में एनर्जी मिले, बैठने हो, पूजा पाठ, हवन यज्ञ वगैरह करने हो। गाय के गोबर में समस्त देवताओं को वास होवे, तो लक्ष्मी हुवे साक्षात गाय के गोबर में। पहले टाइम बूढ़ी माया माया समझदार लुगायां, हर घर में आंगण हुंदो। हमें सीमेंट वाला दूजो हो गया, होली दी वाली आखा चीज। एक भगत माने खीरा काकड़ी ला दे देनी, कोई केला ला दे दे किने जीमण ने। सभी को जय श्री कृष्णा। दरी बिछाणो कोई काम कोई नटे, इतनी बढ़िया चीज है। खली और चूने लाल माटी में चौक बना लो। सुबह भाई हनुमान जी की पूजा कर ला, वो खीरा खाओ, जीम ला। हम घंटे को बाद गौशाला जाऊँ 10 बजे, गौ माता की सेवा में लागा, आपके आशीर्वाद हूँ। आज मंगलवार, जो कोई धावे उसका बेड़ा पार। बालाजी महाराज आज वार है। हफ्ते में एक आधी बार खीरा काकड़ी वगैरह, कोई खरबूजो, तरबूज जीम जाणो चाहिए। तो जिन्हें रात रोटी जीमा तो हो ही भावे, थोड़ो फुरवो, थोड़ो मामूली। हफ्ते में 10 दिन में थोड़ो भोजन फुरवो जीम लानी। अकाल कोई भगत ला दे दे, गाँव में की तो गाँव जाई जाए। वो एकदम ये चीज है, बात है। ओरिजिनल चीज है, केर होया, हांगरी होया, कातर होया। पहला टाइम लोग सब्जियां वगैरह बनाਉਂदा, सात्विक भोजन होंदो। तो भाई थोड़ो बहुत होळी दियाळी को जरूर आप घर आगे चौक एड़ो गायां ना गोबर का आंगण बणाई देजो। बाहर आदमी चढ़े, गुस्से में उड़ो आवे, अशांति में उड़ो आवे, अठे जो पग दे दे नी, शांति महसूस हुए। नहीं तो गाय को गोबर बढ़िया हो जाता है। आपकी बालाजी महाराज मनोकामना पूरी करे। आज मंगलवार है। आज 12 बजे अमावस भी लाग गई। कम कम 3 पाव काकड़ी बोटी बांट के हमारी रोटी 1 बजे जीमां। बैसाख को महीनो है मित्रों, कठे घर रे आगे आपरे कोई छोटो चिड़िया ने पाणी पीण वास्ते परिंडो जरूर लगा दो। मानो गर्मी है, पाणी बिना कीं नी है, गर्मी है तो पाणी को परिंडो आप जरूर लगा दो पक्षियां वास्ते। ठीक मित्रों, जय श्री कृष्ण, जय श्री राम।